उल्हासनगरात सात वर्षीय विद्यार्थिनीचा शिक्षकानं विनयभंग केल्याची घटना घडली होती यानंतर बदलापुरातील अत्याचार प्रकरणात जसा शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला तसाच उल्हासनगरमधील अत्याचार प्रकरणातही व्हावा अशी मागणी भाजपनं पत्रकार परिषद घेत केली तर आम्ही प्रकरण दडपण्याचा कोणताही प्रयत्न केला नसून उलट आम्ही स्वतः पीडित मुलीला घेऊन पोलीस ठाण्यात तक्रार करण्यासाठी गेलो असं स्पष्टीकरण शाळा प्रशासनानं दिलं आहे उल्हासनगरच्या ज्या शाळेत हा प्रकार घडला ती शाळा उल्हासनगरमधील कलानी परिवाराशी संबंधित असून कलानी परिवार राष्ट्रवादी शरद पवार गटात आहे बदलापूर घटनेनंतर संबंधित शाळा ही भाजपा आणि संघाशी संबंधित असल्याचं म्हणत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या घटनेला राजकीय वळण दिलं होतं मात्र आता उल्हासनगर तर ची शाळा ही महाविकास आघाडीच्याच विचारांची असून या प्रकरणातही शाळा व्यवस्थापनावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी यांनी केली आहे तर याबाबत ज्या शिक्षण संस्थेच्या शाळेत हा प्रकार घडला त्या संस्थेच्या अध्यक्षा आणि माजी आमदार पप्पू कलानी यांची मुलगी विधी कारिया यांना विचारलं असता आम्ही हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न केलेला नसून उलट आम्ही स्वतः या पालकांना घेऊन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी गेलो आम्ही स्वतः सर्वात आधी पोलिसांना फोन करून या घटनेची माहिती दिली आणि संबंधित शिक्षकालाही तत्काळ कामावरून काढून टाकलं अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे शाळा व्यवस्थापनाच्या या उत्तरामुळे भाजपच्या स्थानिक नेत्यांची मात्र अडचण झाली आहे हे एक राजनीतिक परिवार जो की एक स्कूल चलाता है उसकी चौथी कक्षा की बच्ची जिसकी महज आयु सात वर्ष होगी उसके क्लास टीचर ने उसका विनय भंग किया और पुलिस ने उसके ऊपर कार्रवाई की और उसको गिरफ्तार किया हमारी मांग है कि बदलापुर में जिस तरह से महाविकास आघाड़ी ने तांडव किया पूरे देश भर में महाराष्ट्र को बदनाम किया आज उन्हीं के विचारों के स्कूल में यह घटना घटी है तो केवल मात्र उनको यह सोचना चाहिए कि विकृत इंसान की कोई पार्टी नहीं होती कोई स्कूल नहीं होता लेकिन इन्होंने यह कहा कि बदलापुर का स्कूल संघ परिवार चलाता है तो यह सरकार को जांच करनी होगी क्या सचमुच वहां भी कई मामले ऐसे हुए होंगे उसमें से कुछ ही लोग जो होते हैं वो हिम्मत करते हैं पुलिस में जाने के लिए इसीलिए हमारी मांग है जिस तरह से बदलापुर में पूरी मैनेजमेंट के ऊपर आरोप लगाए गए उन्हीं धाराओं के ऊपर समस्त जितने भी कलानी परिवार हैं या इस मैनेजमेंट के लोग हैं उनके ऊपर आरोप लगने चाहिए देखिए हमें कॉल आया प्रिंसिपल का उन्होंने कहा कि हमारे पास पेरेंट्स आए हैं हमारे पीटी सर के साथ में ये प्रॉब्लम हुआ है हमारा फर्स्ट एक्शन था पेरेंट के सामने उनको बुला के टर्मिनेट करके हमने लेटर दिया उसके बाद में हमारा सेकेंड एक्शन था हम उस पेरेंट को लेके हमारी मैनेजमेंट पेरेंट को लेके पुलिस स्टेशन गई है और गुना दाखिल कराया है हमने जब तक गुना दाखिल नहीं हुआ है तब तक हमारी मैनेजमेंट की तरफ से एक एक लोग वहाँ पे खड़े थे उनके साथ टिल दी एंड वी आर विद द पेरेंट्स अब तक भी हम उनके साथ खड़े हैं और आगे भी रहेगा हम खड़े खड़े हैं उनके साथ और हमारा फुल सपोर्ट है उनके साथ में हम खुद होके उनको बुला के हम लेके गए हैं पुलिस स्टेशन डिजिटल बतमीदारी युगत अल्पावधीत नवार रूपाला आखों ला, प्रेक्षक पसंतीस एकमत न्यूज चैनल इंस्टाग्राम और फेसबुक फॉलो करा और यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी थी, सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा एकमत न्यूज